बेच देले अरहर सैया जी जाए खातिर देव घर सैया जी छोड़ के अपना घर सैया जी पैदल डगर सैया जी कांधे पर अंगोछा लिहले हो बम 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 रहिया में खाए खातिर परवठा लिहले रहिया में खाए खातिर परवठा लिहले ठेकुआ गरवटा लिहले हो ठेकुआ गरवटा लिहले हो। बोला बोला बाबा गरीबनाथ की। म्यूजिक बाय अमन रॉक। पातर पियावा के पतली शरीरिया रामा रहिया चलत में उनकर लचके कमरिया रामा लचके कमरिया रामा लहसुन प्याज दारू मुर्गा ना अंडा फ्राई करेले शुद्ध शाकाहारी मोर बलमुआ ना कौनो ढिढाई करेले कांवर उनका लिहले हो बम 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 रहिया में खाए खातिर परवठा लिहले ठेकुआ गरवटा लिहले हो रहिया में खाए खातिर परवठा लिहले ठेकुआ गरवटा लिहले हो ठेकुआ गरवटा लिहले हो। बोला बोला देवघर वाले बाबा की। म्यूजिक बाय अमन रॉक। फोनवा लगाई हमके वीडियो देखावस रामा बोलबम के गीत गाई सबके रिझावस रामा सबके रिझावस रामा गेरुआ कलर